अलख निरंजन भिक्षाम देही। ए बाबा, इतना कम उम्र में इतना सुंदर शरीर लेके काहे रउआ जोगी बन गईनी? तनी हमरा के कुछ बताई। ठीक बा बच्ची, हम बतावत बानी। करम कहल खनिया हम बानी कहली जोगिया हो बहनी, कहली जोगिया हो छोड़ी दिहनी घर परिवारन हो राम हे रम हो, छोड़ी दिहनी घर परिवारन हो राम। नाही मिलल माई के दुलारवा हो, माई के दुलारवा हो टूटले सनेहिया के तारन हो राम हे राम हो, टूटले सनेहिया के तारन हो राम। काहे बाबा, तोहार माई बाऊ और मेहररुओ ना मना कोईनी? बताई। बच्ची, ये सब माया का खेल बा, न केहू कुछ लेके आइल बा न लेके जाई। ल सुनी ना के माई